दिखना यारवा के कैसन भइल बा हलिया बेचैनी दादा बेचैनी दादा और मुश्किल भइल बा ले ले पुदीना क्या बात है जाओ अरे ले ला पुदीना ले ला पुदीना पुदीना वाली थी। अच्छी भाई अभी रात बाकी है, पूरी बात बाकी है। पवन जी आप सबों से मुलाकात बाकी है। और मुश्किल भइल ले ला पुदीना ले ला पुदीना ले ला पुदीना आई बानी तुहरा गलिया दिन मारू हमार ललिया आई देखना यार हवा के कोई तो भइल बा होलिया पुदीना ले ला पुदीना ले ला सुनहिया लगा बात नहीं सुनहिया लगा बहुत बात नहीं नजरिया सुनहिया लगा बहुत बात नहीं नजरिया बहुत बात हो लड़का का होता निकलो निकलो जल्दी निकलो बहरवा हो निकलो बहरवा हो निकलो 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 जल्दी निकलो बहरवा हो मिल खातिर आई तो मिल खातिर आई गाँव के बबलवा हो मिल खातिर और कहता अरे सोचा तानी बार हम बाबा झट से कराई दो सनमा मत हमारा मिया नवाएला नहीं कहूँ कहीं जगह आई बानी तुहरा गलिया गिरबान हमार ललिया अगे कोना यारा बात कोई तो भइल बा हलिया ले ले पुदीना पुदीना ना चाहिए मुझे अरे
मुश्किल भइल बदीना काम ना भैया लेला पुदीना ले